Audio Jungle. Audio Jungle. भाई रंगलाल पवार येन देवाज्ञा वेगी आणि उनेरो सवार तेरवीरो कार्यक्रम छ। आजेर नामदान आणि सवारे अन्नदान असो कार्यक्रम हमारे पवार कुटुंबेर माईतीन पिपळखुटा तांडेम छ। श्रद्धा ईच छ की याडीन कधीतरी सद्गती मळी चाय। आणि वाते सारू आपणे आता बरेचसे दुरेती आपणे प्रेमी मंडळ आवाजे न बलाता फक्त संदेशे पावगे आणि आपणे दुखेम सहभागी वेगे आणि दुखेरो जो दुःख छ, ई पवार परिवारेन कधीतरी हलको कर आणि हमारी याडी यातेती चलेगी, येन कधीतरी सद्गती द आणि पुनश्च मनुष्य योनी मेल, आचे योनी जन्म घाला, रेगो तो अधुरो कार्य पूरो कर। सेवाभाया सामकी आणि जेतालाल विनंती करन आजेर कार्यक्रम सुरुवात। करता करे ना कर सके, गुरु करे सब हो। सात दीप नौ खंड में, गुरु से बड़ा न कोय। ध्यान मूलम गुरु मूर्ति, पूजा मूलम गुरु पदा, मंत्र मूलम गुरु वाक्य, मोक्ष मूलम गुरु कृपा। सेवालाल महाराज की जय। मातोश्री जगदंबा देवी की जय। गुरुदेव खंडेराव महाराज की जय। आदोनी भाया बोलाती, आदो सेवा, ए भाया हो, ए आवाज आएगा। ये दुखेर कारणे माझो आणि पवार परिवारेर दुःख हलको करतो। हे सारू तोन बलारे छा। कोनी काई? आतेन काई कोनी लेगे। एक ठालो हात आणो छ आणि ठालो हात आणो जाणो छ। हमारे महाराज के जना की आपण कर्म सोबत आवछ, खोट वात छेनी। कारण सच काम किया जग में जिसने, उसे नाम लिया न लिया कोई। हा। एकनाथ भिया, ए याडीरो बेटा, एने सामुतीन 101 रुपयारो बहुमान मळो, धन्यवाद। वा रे वा। आणि केर छ ईच। काई? बेटी बेटारो करना हित है, याडी काई कोनी लेगी सोबत। कोनी बेटारो करना हित है। कोनी कोनी जोडा लागी धन। बेटी बेटारा बांधाना दान। हमारे भाई शिवराम भाऊ राठोड, एने मोठो जमाई याडीरो, एने सामुतीन 51 रुपयारो बहुमान मळो। आणि असोज हमारे परम मित्र शांताराम भाऊजी राठोड, ये याडीरो नानक्या जमाई, एने सामुती सुद्धा 51 रुपयारो बहुमान मळो। धन्यवाद। हमारे गुरु भाऊ सरदारजी महाराज, एने सामुती सुद्धा 21 रुपयारो बहुमान मळो। धन्यवाद। याडी सोबत काई कोनी लेगी। काई धन कोनी। पिसा, हा। आणि कोडी कोडी जसो, वा रे। धन जोडी, हा, वा। आणि आपले संसारेर बसारी घडी। वा रे वा। बरे गे? हा वा। आणि को कनासी आवगी मोतरे याडी, काई कोनी लेगी सोबत। आताच मेली बळदेरी जोडी। येडी मेल्या तारू साधन माळी। सारी संसारेरो गीत। कोणी बेटारो नाही। हाडोळी जसं कळावरो घर, ओसो मांडी याडी संसार। समादेवा करे दारू वाद। बेटी बेटारो करा नाही। कोडी, कोडी, कोडी रू जमा करच खडोळी। हावा। आणि झाडे पर आपणो घर करच। करच। असे प्रकारे हमारे एकनाथ भियारो घर बसाई। बसाई ना। आताच रेगी बळदेर जोडी, आताच रेगी बांधी जकोळ माडी। आताच बेटी तार सेवा करेवाळ बोडी। हावा। आणि आताच बेटेच तार गणगोत सारी। सारी। आणि हेनेती तोडगी संगत रे, हाव। याडी काई कोनी लेगी सोबत। कारण सर्व जन्माचे अधुरे, हा। माता पिताची उदरे, वा रे। तयाची खीर शरीरी हे लोणी कीजिए। हाव, हाव। याडी बापेर उपकार छ रे। छ, छ। हम देव देखे कोनी। देखे कोनी। हम सेवा भायान देखे कोनी। कोनी रा। हम कृष्णन देखे कोनी। हाव, देखे कोनी। हम रामेन देखे कोनी। कोनी रा। पण याडी बापेन जे देखेचा। जरूर, जरूर, देखे, देखे। वो वात अलग छ। हा। भगवान, हा। अर्जुने घर घोडो धोय काई मोठ वात छेनी। कोनी रा। काई मोठ वात छेनी। काई मोठ वात छे। पण मारो भगवान, हा। मारो ढुंगण धोयच। हा रे। मारो भगवान, हा, मन खांदे बसारन भगवान दिकाळो छ। वो मारो बाप छ। वा रे। कोनी के? हा। जेन बाप केरे आपण। हा। वो लोक तो कच तम देव देखे काई? अरे देव मार ढुंगण धोयला आज। हा वा। देव मन हंगोळी करायचं। वा रे। देव मन टिको लगायचं। आणि देव मन कपडा पेरान शाळे मेलो छ। हा वा। येन देव कर लेणु रे। सेवा याडी बापेरी कर लेणु। देख लेणु रे। सेवा याडी बापेरी देख। ए, कर लेणु रे। सेवा याडी बापेरी कर। देख लेणु रे। सेवा याडी बापेरी देख लेणु। दी याडी रन दी बापेर पग, येरेज माई समारो जग। हा। देख लेणु रे। हा। तमार माई नवेर ताकद हिय। हा। बापेर पगे मातो मेलेर ताकद विय, तो तमेन कळ जाय की भगवान काई छ। हा। हमेन नानक्या नानक्या छेते, जन बाप हमेन खांदे पटायो। हा। अन बाप हमेन भगवान दिकाळा। हा। मंदिर ना बेटा, हा। ई सेवा भाया छ। हा। बेटा, ई जगदंबाणीर मंदिर छ। हा। पण हमेन कोनी कळो कळो की हम जेर खांदे बेसन देव देखरे छा। देव देखरे छा। अरे देवेरो बाप छ, देवेरो। बाबा। देख लेणु रे, देवा। करा लेणु रे, देवा याडी बापेरी। काई छेनी पळो पाछा, कधी तीर देवा। देवा याडी। देव रे देवा। याडी बाप आपण भगवान छ। हा। आणि करताणीन सेवा वेती येतो याडी बापेर करो। करो। जर ये जन याडी बापेर सेवा भी कोनी, हा। पण दुसरो पर्याय छ। सके दाब। पण गो सेवा करो। वा रे वा। जन गो सेवा ही कोनी, हा। पण तिसरो पर्याय छ। हा, हा। संत सेवा करो। करो। जन संत सेवा ही कोनी, हा। पण चौथो पर्याय छ। हा। ग्रामपंचायत हमार शांताराम महाराज उमरच। हा वा। ग्राम सेवा करो। वा। आणि ग्राम सेवा भी कोनी। हा, पछ काई? लोक सेवा करो, समाज सेवा करो। ये हमार गोर शिकवाडे करे समाज सेवा। करे, बकल प्रकार। कोनी के? हा। सेवा करे अनेक प्रकार छ, सेवार माध्यम अनेक छ। हा, बरं। परमात्मा फक्त शब्देम समाय छ। वा रे वा। शब्द ब्रह्म छ। हा वा। शब्द ब्रह्म छ, शब्द आकार छ, शब्द उकार छ, शब्द कर्म छ, शब्द ध्यान छ। हा वा। आणि शब्दच एक प्रकारे संचित बनाव छ। वा रे। आणि कारण शब्द ब्रह्म छ। वा रे वा। जर शब्द ब्रह्म छ तो विष्णू काई छ बा? आणू लाग रे भाया बोलाती। भाया आवाज आयो हे। हो, वेगळी तो कोण सेवा याडी छेडे अर्पण करतानी कार्यक्रम पूर्ण विराम। जय सेवा।